चला चला हाली हाली अब आइए गोनी जा ये घू का कर ले बड़ू हो काहे जी के अपन संस्कार में ना रही का त के सिवान में लौकता संस्कार में रहबू हैं ना घर बू देवर बबुआ हम कैसे उघार देही बूढ़ी देखियो तो लगियो कहे कि मुंह उघार के चलती है त मार इन जात ने खूब तीर्थ धाम करे ठीक ना गहुए काटे जात लो चलो उहे तो अफसोस बा का अफसोस? गहूँ काटे जाते नहीं तक ले कब नैहर में गहूँ कटनी ना घर के चलो हां मैं कल मैं तन सिवान ताक लो न तो भुलाइबू त कहां से खोजइबू हां जब घूंघटे में रहबू तो चलो अब गहूं के तीरी आ जा ये देवर बबुआ अब भौजी आ कुल हमनिए के हजी अब हेने हे कोना से चालू करे के बाबा आओ कितना बा न देख लो है तुम जाता नहीं लौकता न है अपने तो कैसे कटाई है देवर बबुआ कैसे कटाई हंसुआ से कटाई हैं हमारा ले तो ना कटाई काहे काहे कि नैहर में हम कटिए नइखी कइले गहूँ कब नइखी कटले सरसों कट रहर कटले बनी माने रहर कटले बोल तो गेहूं ने खू कटले ना काहे रहरी में डहरी करत रहलू का रहरिए काटे हमनी रहरिए होखते रहल ह ओइसे अच्छा रहरी त हमने गेहूं होला ठीक न गेहूं काटो तो ना न काटे आवेला हे दिए से चालू करे के बा देखो हे दिए से जैसे से हम काटब वैसे वैसे तोहरो काटे के बा समझलू आज तक ले गेहूं के अभी शोर ना देखल रहनी है चोर ना देखल रहलू ह माने डाढ़ ना देखल का रहनी देख है लो डाढ़ तो उहे तो देखत नहीं हमनी और सरसों गहूं ना होला खाली रहर होला रहर अरे रहरी एमे गहूं कैसे नहीं खेला को देवर बबुआ देख है गेहूं बा अच्छा माने हेकर भीतर गहूं बा हां देख गेहूं हो गेल ना हम नइखिन देखले अब हमनी ना कटाई हंसुआ ले कटाई आ थ्रेसर में दवाई तब जाके घरे जाई हवे होइसे ही का हौ जन गाना में ह हाँ सैया धरावेला ठरेसर हाँ ओही तरह हाँ तो ये देवर बाबू हमर ना काटे आवेला हे करतल ना कटे वाला चलो कटना तो जंग के कटी हो अच्छा रवा काटी तो देखो तनी हमारा केकर फोन आ गइल ओरे का कहीं हो फोने रवा के परेशान कइले रहता हाँ उठाई मत हे चलो हम मोबाइल धर देता नहीं हाँ चल चलो काटो चलो चालू कर जा का काटी पहले हमर ना काटे आवेला ए धो के चढ़ चढ़ तूड़ा ना हेतरे